भाई हमार तनी खेसारी लाल यादव का वीडियो देख लो जा। विधायक बने के चक्कर में बिना जानकारी के कुछ अकबक करे लगता न। क्या कभी आपने संसद भवन में चाहे दिनेश भैया हो चाहे रवि भैया हो, कभी आपने बोलते हुए देखा है कि उन्होंने अपने भोजपुरी भाषा के लिए या भोजपुरी समाज के लिए कोई सवाल उठाया है? अच्छा तो है का हो? धन्यवाद अध्यक्ष जी। मैं आज पहली बार सदन में बोल रहा हूं, तो अगर मुझसे कोई गलती हो जाए तो आप सब लोग मुझे क्षमा कीजिएगा। माननीय अध्यक्ष जी, कहा जाता है कि भाषा हमारे अस्तित्व का मूल है। पिछले 5 दशक से करोड़ों भोजपुरी भाषी एक आस लगाए बैठे हैं कि भोजपुरी को संवैधानिक दर्जा मिले, उसे संविधान की 8वीं अनुसूची में शामिल किया जाए। अया दिनेश लाल यादव नहीं रहुआ फारसी भाषा खातिर बात करता कि भोजपुरी भाषा खातिर ए मर्दे तोहरा के माइक मिल जाता तो कुछ अकबक करे लगता लो। अरे केकरा बारे में कहाँ का बोले के बा पहले रिसर्च कर लो, पूरा जानकारी जुटा लो, ओकरा बाद बोलो। तो बिना सोचले समझले कुछ बोल देवे लो और बाद में लगे लो दाँत चियारे। तोहार इहे कुल हरकतवा के वजह से अब तोहार बतिया के कोई वैल्यू ना देवेला, सब तोहरा पर मजा लेवेला। तू जेकरा बारे में घूम घूम के उल्टा सीधा बोल रहा बालो उ कुल जाना भोजपुरी के करता धरता हुआ जा, और उन्होंने जाना के खींचल लकीर और बनावल रास्ता पर तो के जीवन भर रहेंगे के बा। आज तू बड़का भोजपुरी का रखवाला भइल बालो, अश्लील विवादित और जातिवाद गा के मरलो कि भोजपुरी का छीछा लेदर कर दिलो और आज भोजपुरी का रखवाला बनता लो। एगो बात बताओ कि दिनेश लाल यादव नहीं रहुआ भोजपुरी इंडस्ट्रिया का ना हुआ, उ यादव ना हुआ। अरे विचारधारा अलग हो सकेला, तो एकरा मतलब का कि तू घूम घूम के लगभग केहू के बारे में उल्टा सीधा बोले। और एगो बात बताओ कि तू ई कुल हरकतवा जानबूझ के चर्चा में रहे खातिर करेलो कि तुहार टीम तो के बेइज्जत और जलील करावे खातिर ऐसन कुल हरकत तुहरा से करवावत रहेला। तू कबो सबकरा के पिता कहे लागेलो तो कबो सबकरा बारे में घूम घूम के उल्टा सीधा बोले लागेलो। ये तुहार संस्कार हो, यही से छपरा और बिहार का भाग बदली। अरे सच्चाई तो ई बा कि अब तुहार कोनो विवाद क के चर्चा में रहे वाला साजिश काम नहीं खे आवत। जनता समझदार हो गईल बा, जनता सब समझ रहल बा और सोशल मीडिया का जमाना आ गईल बा और सारा सच्चाई सबकरा सामने आ गईल बा। ये से तू खाली अपना काम पर ध्यान दो, के का करता ओकरा पर ध्यान मत दो, बुझाइल? जय हो भोजपुरी, जय हो भोजपुरिया समाज।